अस्सलामु अलैकुम वरहमत ल्लाहि वबरकातुह। उम्मीद करता हूँ आप खैर व आफियत से होंगे। आसान और मुख्तसर तजवीदुल कुरान कोर्स की अल्हम्दुलिल्लाह ये क्लास नंबर 18 है और क्लास नंबर 18 में वक्फ़ की अलामात के बारे में पढ़ेंगे। यहाँ पर आप देखें ये जो अलामात हैं, इसी तरह यहाँ पर ये जो अलामात हैं इन्हें वक्फ़ की अलामात कहते हैं और आज की क्लास में इनके बारे में पढ़ेंगे कि इनमें से किस अलामत पर वक्फ़ करेंगे और किस अलामत पर वक्फ़ नहीं करेंगे। जैसे आप यहाँ पर देखें ये जो गोल दायरा है, ये गोल दायरा आयत के मुकम्मल होने की अलामत है। इसी तरह यहाँ पर ये जो गोल दायरा है ये भी आयत के मुकम्मल होने की अलामत है। तो ये जो गोल दायरा है यानी आयत मुकम्मल होने की जो अलामत है, इसका मतलब ये है कि जहाँ पर ये गोल दायरा आ जाए वहाँ पर वक्फ़ करेंगे। और वक्फ़ के बारे में आपको मालूम है कि जहाँ पर वक्फ़ करते हैं तो वहाँ पर आवाज़ और सांस को ख़त्म कर देते हैं। जैसे बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अर्रहमानिर्रहीम। तो ये जो गोल दायरा है ये आयत मुकम्मल होने की अलामत है और जहाँ पर ये आयत मुकम्मल होने की अलामत आ जाए वहाँ पर वक्फ़ करना चाहिए। लेकिन अगर किसी ने एक ही सांस में 2, 3, 4 या इससे ज़्यादा आयात को पढ़ना हो या पढ़ा हो तो वो भी बिल्कुल दुरुस्त है। इसी तरह यहाँ पर देखें ये जो अलामत है ये है मीम। ये अलामत अगर कुरान पाक को पढ़ते हुए किसी आयत के दरमियान में कहीं पर आ जाए तो इसका मतलब ये होगा कि वहाँ पर ज़रूर ठहरना चाहिए। ये जो मीम है इस बात की अलामत है कि वहाँ पर ज़रूर ठहरना चाहिए। जैसे यहाँ पर आप देखें ये मीम मौजूद है, यानी ये जो अलामत है ये मीम, इसका मतलब ये है कि यहाँ पर वक्फ़ करेंगे। ये जो लफ्ज़ है ये है किफ़, इसका मतलब है ठहर जाओ, और ये भी एक अलामत है। जहाँ पर ये अलामत आ जाए वहाँ पर भी वक्फ़ करेंगे। जैसे यहाँ पर आप देखें यहाँ पर ये किफ़ लिखा हुआ है तो इसका मतलब यह है कि यहाँ पर वक्फ़ करके पढ़ेंगे। यहाँ पर देखिएगा ये 3-3 नुक्तों वाली 2 अलामात हैं। इन 3-3 नुक्तों वाली 2 अलामात का मतलब यह है कि जहाँ पर ये 3-3 नुक्तों वाली 2 अलामात आ जाएं और ये 2-2, 3-3 या 4-4 अल्फाज के फासले के साथ आ जाती हैं तो वहाँ पर एक अलामत पर ठहरेंगे। यहाँ पर लिखा है एक पर ठहरेंगे। इसका मतलब यही है कि इन दोनों में से एक पर वक्फ़ करेंगे और एक पर वक्फ़ नहीं करेंगे। यहाँ पर आप देखें ये जीम और जीम के ऊपर 3 नुक्ते मौजूद हैं। इसी तरह यहाँ पर भी जीम और जीम के ऊपर 3 नुक्ते मौजूद हैं। अब इसका मतलब यह है कि इन दोनों अलामात में से पढ़ने वाला अगर यहाँ पर वक्फ़ करना चाहे तो यहाँ पर भी वक्फ़ कर सकता है, लेकिन जब यहाँ पर वक्फ़ कर लिया तो फिर यहाँ पर वक्फ़ नहीं करेंगे। लेकिन अगर पढ़ने वाले ने यहाँ पर वक्फ़ करना हो तो बेशक यहाँ पर वो वक्फ़ कर लें। जब यहाँ पर वक्फ़ करना होगा तो फिर यहाँ पर वक्फ़ नहीं करेंगे। तो ये 3-3 नुक्तों वाली 2 अलामत अगर कहीं पर आ जाएं तो एक अलामत पर वक्फ़ करेंगे और दूसरी पर फिर वक्फ़ नहीं करेंगे। यहाँ पर लिखा है लाम अलिफ ला। ला का मतलब ये है नहीं, और जहाँ पर ला यानी ये वाली अलामत आ जाए तो वहाँ पर नहीं ठहरना चाहिए। जैसे यहाँ पर आप देखें ये ला अलामत मौजूद है तो ये जो लफ्ज़ है शई इन, इस लफ्ज़ पर वक्फ़ नहीं करेंगे बल्कि इसे मिलाकर पढ़ेंगे और ये पढ़ा जाएगा शैइउन वहुम, शैइउन वहुम। यहाँ पर वक्फ़ की जो अलामात के बारे में पढ़ा, अगर इनका खुलासा निकालें तो वो ये है कि ये जो गोल दायरा है आयत मुकम्मल होने की अलामत, जहाँ पर गोल दायरा यानी आयत मुकम्मल होने की अलामत मौजूद हो वहाँ पर वक्फ़ करना चाहिए। लेकिन अगर किसी ने 2, 3, 4 या इससे ज़्यादा आयात को एक ही सांस में पढ़ लिया तो उसमें भी हर्ज नहीं, वो भी बिल्कुल दुरुस्त है। जहाँ पर ये वाली अलामत मौजूद हो यानी मीम, वहाँ पर ज़रूर ठहरना चाहिए। जहाँ पर ये वाली अलामत मौजूद हो वहाँ पर भी वक्फ़ करना है। जहाँ पर ये 2 अलामत मौजूद हो इनमें से एक पर वक्फ़ करेंगे और एक पर वक्फ़ नहीं करेंगे। जहाँ पर ये वाली अलामत मौजूद हो वहाँ पर वक्फ़ नहीं करेंगे।
یہ والی جو علامات آپ دیکھ رہے ہیں ان میں سے کسی علامت کا مطلب یہ ہے کہ یہاں پر ٹھہرنا چاہیے، کسی کا مطلب یہ ہے کہ یہاں پر ٹھہرنا بہتر ہے، کسی کا مطلب یہ ہے کہ یہاں پر ٹھہرنا جائز ہے۔ اگر آپ ان تمام علامات کے مطلب کو دیکھیں تو ان سب کا مطلب تقریباً آپس میں ایک دوسرے سے ملتا جلتا ہے۔ ان علامات کا اگر آپ خلاصہ نکالیں تو وہ یہ ہے کہ اگر ان علامات میں سے کسی علامت پر آپ وقف کر کے پڑھنا چاہیں تو وقف کر کے بھی پڑھ سکتے ہیں، اور اگر وقف کے بغیر پڑھنا چاہیں تو وقف کے بغیر بھی پڑھا جا سکتا ہے، وہ بھی درست ہوگا۔ یہاں پر لکھا ہے سکتہ۔ سکتہ کا مطلب یہ ہے کہ جہاں پر یہ علامت موجود ہو وہاں پر آواز کو تھوڑی دیر کے لیے روکیں گے لیکن سانس کو نہیں توڑیں گے۔ جس طرح اگر کسی جگہ پر وقف کریں تو وقف میں ہوتا یہ ہے کہ آواز اور سانس دونوں کو ختم کرتے ہیں، لیکن سکتہ میں یہ ہوتا ہے کہ آواز کو تھوڑی دیر کے لیے روکتے ہیں لیکن سانس کو نہیں توڑتے۔ جیسے یہاں پر دیکھیں یہ لکھا ہے سکتہ، اب اس کا مطلب یہ ہوگا کہ یہ جو لفظ ہے بل، جب اس لفظ پر پہنچیں گے تو یہاں پر تھوڑی دیر کے لیے آواز کو روکیں گے لیکن سانس کو نہیں توڑیں گے۔ جیسے کلا بل رونا، کلا بل رونا، تو یہاں پر بل پر جو آواز کو تھوڑی دیر کے لیے روکا اور سانس کو نہیں توڑا، یہ سکتہ ہے۔ یہاں پر لکھا ہے وقفہ، اور یہ بھی ایک علامت ہے، اور جہاں پر یہ والی علامت موجود ہو اس کا مطلب یہ ہوگا کہ وہاں پر بھی آواز کو تھوڑی دیر کے لیے روکیں گے لیکن سانس کو نہیں توڑیں گے۔ یعنی جس طرح سکتہ میں پڑھا جاتا ہے کہ آواز کو تھوڑی دیر کے لیے روکتے ہیں لیکن سانس کو نہیں توڑتے، اسی طرح وقفہ میں بھی کریں گے کہ آواز کو تھوڑی دیر کے لیے روکیں گے، سانس کو نہیں توڑیں گے۔ لیکن ان دونوں میں فرق یہ ہے کہ سکتہ میں جتنی دیر کے لیے رکنا ہوتا ہے، وقفہ میں سکتہ کی بنسبت تھوڑا سا زیادہ رکیں گے۔ اب یہاں پر دیکھیں یہ جو علامت ہے یہ ایک عدد ہے، یہ ہے 5۔ جہاں پر یہ علامت موجود ہو اس کا مطلب یہ ہوگا کہ کچھ قرہ حضرات کے نزدیک یہاں پر آیت ہے اور کچھ قرہ حضرات کے نزدیک یہاں پر آیت نہیں ہے۔ تو اس کا مطلب یہ ہوگا کہ جہاں پر یہ علامت موجود ہو وہاں پر اگر وقف کر کے پڑھنا چاہیں تو بھی درست، وقف کے بغیر پڑھنا چاہیں تو بھی درست ہے۔ جیسے یہاں پر آپ دیکھیں یہ لام الف لا لکھا ہوا ہے اور اس کے نیچے یہ عدد موجود ہے 5 لکھا ہوا ہے۔ اس کا مطلب یہ ہے کچھ قرہ حضرات کے نزدیک یہاں پر آیت مکمل ہو رہی ہے اور کچھ کے نزدیک یہاں پر آیت نہیں ہے۔ تو اگر کسی نے یہاں پر وقف کیا تو بھی درست اور وقف کے بغیر پڑھا تو بھی درست ہے۔ وقف النبی اور وقف منزل، ان دونوں کا مطلب یہ ہے کہ جہاں پر یہ دونوں علامات میں سے کوئی بھی علامت آ جائے تو وہاں پر وقف کرنا بہتر ہے، وقف کرنا چاہیے، وقف کرنا مستحب ہے، لیکن اگر کسی نے وقف کے بغیر پڑھا تو بھی جائز ہے۔ یہاں پر لکھا ہے وقف غفران، اس کا مطلب یہ ہے کہ جہاں پر وقف غفران ہو، جہاں پر یہ علامت موجود ہو، وہاں پر تلاوت کرنے والے کو، پڑھنے والے کو چاہیے کہ وہاں پر وقف کرے اور اللہ تعالیٰ سے بخشش طلب کرے، اللہ تعالیٰ سے توبہ و استغفار کرے۔ یہ جو علامات ہیں اگر ان علامات کا خلاصہ نکالیں تو وہ یہ بنتا ہے کہ ان علامات اور اس علامت میں سے اگر کسی جگہ پر کوئی علامت آ جائے تو وہاں پر اگر وقف کر کے پڑھنا چاہیں تو وہ بھی درست، اور بغیر وقف کے پڑھیں تو وہ بھی درست ہوگا۔ سکتہ اور وقفہ، اگر ان دونوں علامتوں میں سے کوئی علامت آ جائے تو وہاں پر آواز کو تھوڑی دیر کے لیے روکیں گے لیکن سانس کو نہیں توڑیں گے۔ سکتہ میں جتنی دیر آواز کو روکیں گے وقفہ میں اس کی بنسبت تھوڑی دیر زیادہ آواز کو روکیں گے۔ وقف النبی اور وقف منزل، ان دونوں علامتوں میں سے اگر کوئی علامت آ جائے تو وہاں پر مستحب یہ ہے کہ وقف کریں، لیکن اگر بغیر وقف کے بھی پڑھا تو وہ بھی جائز ہوگا۔